हमर चैनल ह आप मन ला एक अइसन गांव ले रूबरू कराही, जिहां जाए बर न कोनो सुविधा हे, न पिए के पानी के सुविधा हे, अउ न ही स्वास्थ्य, बिजली, संचार नेटवर्क के सुविधा हे। आज के आधुनिक समय म जिहां लोगन काफी आगू बढ़ गए हे, गांव-गांव म विकास होवत हे, तभो ले आज के जमाना म घलो अइसन एक जगह गांव हे, जिहां के लोगन खेत म गड़े लकड़ी के तुम ले पानी पिए बर मजबूर हे। अउ आज के मोबाइल युग म घलो ये गांव के लोगन गांव म इमरजेंसी होए म ढोल बजा के लोगन ल इकट्ठा करथे। त आवा देखन ओ गांव कहां बसे हे अउ उहां के लोगन अपन जीवन यापन कइसे करत होही। हमन बात करत हन कांकेर के प्रकृति के गोद म बसे नीलेगोंदी गांव के, जेन ह कांकेर ले 30 किलोमीटर दूरिहा उसेली ग्राम पंचायत, तहसील अंतागढ़ म हे। गांव म पहुंचे बर न कोनो रास्ता हे अउ न कोनो प्रकार के सुविधा। गांव के लोगन ह पहाड़ी पगडंडी रास्ता ले आना जाना करथे, जेमा लोगन ला काफी परेशानी के सामना करे ला पड़थे। अभी हमन हवन कांकेर ले महज 30 किलोमीटर के दूरिहा म, और आप मन ला मैं दिखाना चाहूँ, आज जो हमन जो गांव म जात हन, वो गांव म जाए बर ना कोई रास्ता हे और ना ही कोनो प्रकार के सुविधा जो है, सरकारी सुविधा वो गांव म मिल पाथे। आप मन ला हमन दिखान, ये जो कैमरामैन ला मैं बोलना चाहूँ, ये जो रास्ता आप मन देखत हो, यही जो रास्ता है, पगडंडी रास्ता, पूरा देखत हो आप मन ह, पैडगरी जो रास्ता है, पैदल चले वाला रास्ता है, और यही रास्ता ले जो है गांव वाला मन ह ये रास्ता ले आना जाना करथे। आप मन ला दिखाना चाहूँ जो रास्ता है कैसन है और कई ढंग ले बने हैं। आप देखत हो पूरा पथरा है, पूरा जो रास्ता पूरी तरह से जो है चलने लायक नहीं है। आप मन देखत हो पूरा। तो आगे आप मन ला हमन गांव में जाके गांव में जो वर्तमान स्थिति है ओकर बारे में आप मन ला हमन दिखाबो। नीलेगोंदी गांव के लोगन आज घलो विकास ले कोसों दूर अपन जीवन यापन करत हे। गांव म न तो स्वास्थ्य के सुविधा हे, न बिजली के सुविधा। बिजली के लाइन गए जरूर हे, लेकिन ओमा न लाइन रहे, न बिजली। कई दिन ले लाइट गोल रहथे। बरसात के दिन म तो ए गांव ह पूरा तरह ले बंद हो जाथे। लोगन मन गांव ले बाहर कहीं नइ जा सकय। फेर अइसन म गांव के कोनो लोगन बीमार हो जाथे, त रास्ता के अभाव होय ले ओला गांव के लोगन मन जड़ी बूटी के माध्यम ले ठीक करथे। पर एमा कई बार लोगन मन के जान चले जाथे। इहां के लोगन मन करय त का करय? गांव म संचार नेटवर्क के घलो कोनो सुविधा नइ हे, जेखर ले न तो एम्बुलेंस बुला सकय, न कोनो ला फोन करके बता सकय। गांव के कोनो लोगन ला अगर अस्पताल ले जाए के आवश्यकता होथे, त लोगन मन खांधा म लाद के ले जाथे। गांव म अगर कोनो इमरजेंसी हो जाथे, त लोगन मन गांव के घोटुल म एक ढोल बांध के रखे हे, जेला बजाथे, त लोगन मन ओकर आवाज सुन के कहीं घलो रहे घोटुल म सकला जाथे। नीलेगोंदी गांव म हैंडपंप खोदे त हवय, पर पिए के लायक पानी ही नइ निकलय। अगर एको कनी पानी निकलथे, त वो भी अतका गंदा रहिथे कि लोगन मन ओला पिए के तो छोड़, कपड़ा घलो नइ धो सकय। गांव के लोगन मन कई बछर होगे खेत म गाड़े लकड़ी के तुम ले पानी पीथे, जेखर ले गांव के लोगन मन ल बीमार होए के भी संभावना हे। लोगन मन गांव के समस्या ल जनप्रतिनिधि मन ल कई बार अवगत कराइन, पर कोनो ध्यान नइ देवत हे, बस आश्वासन ही मिलत हे। अभी हमन हवन लीलेगोदी गांव म, और आप मन ल हमन दिखा रहे हैं जो नीचे जो है रास्ता, वो पगडंडी रास्ता होके जो है हमन अभी ऊपर चढ़े हन और वो गांव म हमन अभी पहुंचे हन। आप मन ल दिखाऊं, ये जो गांव के लोगन मन हे, ये गांव म जो है मूलभूत सुविधा कोनो प्रकार के नहीं दिखत हे। बस सरकार जो है यहाँ लाइन के व्यवस्था कर दे हे और बाकी जो पिए के व्यवस्था है, पानी पिए के इनकर मन के पास ऐसे कोई भी साधन सरकार के द्वारा से नहीं हो पाए हे। गांव के मन के कहना है कि दो ठक हैंडपंप जो है सरकार यहाँ खोदे रहिसे, मगर वो ओमे भी जो है कोई प्रकार के पानी जो है पीने लायक जो है पानी वहाँ नहीं निकल पाए। आप मन ला दिखाना चाहूँ, अभी जो हमन जगह में हवन, हमार कैमरामैन से कहूँ, ये जो अपन देखत हो, ये जो लकड़ी के तुम जैसे गड़े है और ये जो पानी है यहाँ से, यहाँ पानी जो है 12 महीना ये पानी जो है यहाँ से निकलत रहिथे और गांव के लोगन मन जो है यहीं से जो है पूरा पानी, जैसे कि इनकर पिए के हो गए, नहाए धोए के जो भी काम करथे, यहीं से जो है गांव वाला मन ह पूरा पानी लेके जाथे। तो हमर साथ में ये गांव के दो झन भैया मन हवे, हमन उनकर मन से जानना चाहबो कि ओमन ला अउ का समस्या होथे एकर अलावा। भैया, आप मन के का नाम है? बाबूलाल। बाबूलाल। अच्छा, आप यही गांव के हैं? हाँ, यही गांव के हैं? यही गांव के हैं। अच्छा, आप लोग यहाँ जो ये तो लकड़ी का तुम देख रहे हैं, ऐसा टाइप का ये जो बनाए हैं आप लोग, इसको कैसा टाइप का बनाए हैं? इसको ऐसे ही टंगिया वंगिया में काट के, गड्ढा करके बनाया। बनाए। अच्छा, आप लोग को ख्याल कैसा है कि हमारे पास जैसे पानी पीने के लिए नहीं है, तो मतलब इसको लकड़ी को ऐसे गाड़ कर हम लोग वो पानी यहाँ से निकाले पिए, ऐसे करके? और थोड़ा बहुत नीचे से निकलत रहा है पानी है। फिर परस यहाँ तो गाड़े जाए तो पानी पिए बर मिल जाही करके हम एक गांव वाला मन सोच के बना डारे हैं। अच्छा, कतिक, आप मन ला का लगथे, यहाँ जो पानी पियत हो आप मन हा, कभी पानी पी के आप मन कभी बीमार हो हो या फिर कभी ऐसे समस्या हो है आप मन करा? वैसे तो बीमार तो ही है। अच्छा। हाँ। आप मन ला दिखाना चाहूँगा जो पानी है, आप मन देखत हो, मैं कैमरामैन से कहूँ, देखत हो जो लकड़ी गड़े है, ओमे देखत हो पूरी तरफ ले काई रच गए है और कैसे गंदा है पानी आप मन देखत हो। फिर भी जो है गांव वाला मन यहाँ के पानी पियत हे। गांव वाला मन के कहना है कि अभी तक के कोई बीमारी या फिर कोई ऐसे शिकार तो हमन नहीं हो हन, मगर मैं बताना चाहूँ जो है पानी जो है स्वच्छ कोनो प्रकार ले नहीं दिखत हे और जो पानी के उपयोग करत हे ग्रामीण मन ह, ये पानी जो है इनकर स्वास्थ्य ला खराब आने वाला समय में कभी भी कर सकत हे। तो आप मन देख सकत हो कि ये गांव में जो है मूलभूत सुविधा ला लेके जो है ग्रामीण मन काफ़ी मशक्कत करत हवे। और ये गांव के जो लोगन मन है, ये गांव में लगभग 20 परिवार के आसपास ये लोगन मन रथे। और यहाँ ले जो है लगभग 10 किलोमीटर के दूरिहा म पीढ़ापाल हो गया और ओकर से फिर आगे 30 किलोमीटर के दूरिहा म कांकेर हर सामान ला ले बर जाय ल पड़थे। और आप मन ला दिखान कि नीचे में जो रास्ता है पगडंडी रास्ता, वही रास्ता ले होके ओमन ला गुजरे ल पड़थे। कांकेर ले टोकेश्वर साहू, न्यूज़ 36।